मोर मइके में तोर व्यवहार नहीं होय। दोनों के मइके में बराबर मान सम्मान मिलना चाहिए। ले अब देव तो कैसे भाभी? ये मन वीडियो देख के ना माँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जाथन झलमला स्पेशल ओकेशन में, तो चलो आप मन ला भी ले चलथन। और ओखर से पहले आप मन ला स्पेशल गेस्ट से मिलवाने वाला हूँ। मोर बहुत झन सब्सक्राइबर आए मिले बर, वो भी नागपुर से। तो चलो आप मन भी मिलो। ये देखो सब्सक्राइबर बहनी मन आए हे सबो झन मिले बर, वो भी नागपुर से, इतना दूर से। चलो बोलो, कैसे लगथे व्लॉग ला देखथव तेला बताओ। बहुत खुशी होइस हे। और थोड़ा से लेट कर देतिस ना तो नहीं मिल पातेन, काबर कि हमन भी जस्ट निकलने वाला रहेन, एदे मम्मी तैयारेच हो गए, महू आधा अधूरा रेडी हो गए हूँ। तो अच्छा लगिस आप मन से मिल के। झलमला जाएगी? हाँ, नहीं ले जाएंगे तेरे को, तू धर्मेंद्र चाचू के साथ रहना, ठीक? कैसे गुस्सियावत हे, कैसे गुस्सियावत हे। बाबू जाएगी, जाएगी, इधर आ, जल्दी आ। अरे, मोर घर आए बर घबरावत रहिस हे। हमला बहुत अच्छा लगिस आज बड़ी मम्मी के घर आके। अउ घबरावत हे, कैसे जाबो कहिके। ए दे सब्सक्राइबर बहिनी मन जात हे घर, अब हमन ला भी जाना हे झलमला, है ना? ज्यादा समय नहीं दे पाए, एखर लिए थोड़ा से अखरत हे, लेकिन अच्छा लगिस आप मन से मिलके। रातों रात झलमला जाथन संगवारी हो, टाइम होथे अभी 8:30 बजत हे। हाँ बेटा, हाँ पकड़ी हूँ, पकड़ी हूँ। लगाऊंगी ना, तो वहाँ चल के लगाएंगे। वहाँ ना सुनील सोनी जी आत हे, ओकर प्रोग्राम हे, ऑल नाइट पूरा प्रोग्राम चलही। तो बहुत इच्छा रहिस हे तनु तमन्ना मन के, पूरा फैमिली के, मामा मामी दीदी भैया सब कोई के। तो जात हन, अब चलो दिखाथन आप मन ला। आज रात भर पूरा जागबो हमन। अपन शहर में प्रोग्राम होथे त एक दिन देखे ल नइ जान। इतना बड़े बड़े कलाकार यहाँ भी आथे, लेकिन लइका मन के प्यार के सेती, मामा मामी मन के, दीदी भैया के ख्याल लगत हे। चलो, पहुँच के मिलथन। ए दे आ गेन, अउ तनु तमन्ना मन पार्टी में गे हे, घर में कोई नहीं है। बाबू, कहाँ है दीदी लोग? कहाँ है बेटा? कहाँ है दीदी मन? तमन्ना मन ह। कहाँ गए हो? कैसन पार्टी, कैसन पार्टी खा गए हो? चलाओ। ये दे, देखो बहनी बहनी के प्यार। कैसे बाबू? कितनी खुशी हो रही है। ले सुना। ए, मोर पाँव परिस हे, हाँ। ओकर बाद नहीं। तोला आके गले मिला थे, तो मोला ऐसे ठोकना चाहिए। तो ये मोला ठोका। बता। कैसे करबे, आजकल उल्टा हो गए ना जमाना। लइका मन बाप ले ज्यादा बड़े हो गए। कलयुग। ये देखो, फटाका फूटत हे सुनील सोनी जी के आए खुशी में, और इधर रोवत हे लइका ह। का होगे? वो देख तो बाबू, कितना बड़ा फटाका, देख तो, देख तो। पहली बार हमन प्रोग्राम देखे बर आए हन संगवारी हो। हाँ। पहली बार। शादी के बाद पहली शादी बार। कई साल हो गए शादी हुए तब, मतलब 5 साल। तोरे 5 साल हुए, लेकिन मोर 28 साल हो गए। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला। दुख मा सुख मा कभू कभू, भोला बाबा। एक बार अपने माता पिता के लिए जोरदार जयकारा हो जाए। ए दे, यही नानी के घर में आहन छट्ठी में। इही मन कार्यक्रम करवावत हे। अही मोर चाची हे। आप मन ला एक बात बताओं संगवारी हो, आज से 5 साल पहिली ना मामा मन भागवत करवाए रहिस ना, तो रुक्मणी विवाह होए रहिस हे, तो वही दिन हमर मन के शादी होए रहिस हे, एकर पापा के साथ, और नवा बहू पैदा नहीं हुई थी। और यही वो जगह हरे, और यही अइसने माहौल रहिस वो टाइम, है ना, अइसने माहौल रहिस वो टाइम शादी होए रहिस ना। और याद आ गया अचानक से, कैसे ये वीडियो बनात हूँ, मतलब बतात हूँ। आज ये मंच सजे हुए हैं, पूना में। अंधेरे में रहने की आदत पड़ी है तुम लोगों को, खड़े खड़े प्रोग्राम देखने की आदत पड़ी है। क्या है? हाँ, भगवान का दिया हुआ सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है, डौकी लइका पिला सब है। बीच अपनी कला का भरपूर प्रदर्शन कर रहे हैं, इसलिए निवेदन है कि संगीत के भाव चाहे। के लिए छोटा सा ड्राइंग बुक है ना बाबू? लेकिन संगवारी हो, एकदम ज्यादा नींद आत रहिस हे और टाइम अभी होथे 2:30 बजत हे, तो हमन घर आ गेन और पता नहीं कितना बजे तक ले चलही कार्यक्रम ह। और सब झन एक से बढ़ के एक कलरफुल गाउन पहने, देखो मैं दीदी गाउन ला पहिरे हूँ। हाँ, हमन अइसने पहिनत रहिथन। अइसने पहिनथन, सास, बहू, देरानी, जेठानी सब एक दूसरा के। त सब हो जाथे। अतका पढ़ंतिन हे मोर लइका ह, त रात के 2:30 बजत हे, अउ ये पढ़त हे, देखो। अउ मास्टर मन बइठे, सब झन टीचर मन यहाँ। टीचर मन बइठे पढ़ाए बर। ये झन टीचर मन देखा है। असली टीचर ये हरे, कइसे नानी? ये दे, पिपरिया के गौंटनिन दीदी आ हे, ये दे, सुबह सुबह सरप्राइज दे बर संगवारी हो, मिलव आप मन भी। जस्ट सो के उठे हन। ए दे। ए दे, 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 दे। बुआ के मया हे, बुआ के। सब कोई बाहर में बैठ के टाइम पास करत हे दे। ये दादा। क्यों बेटा? दादी के घर का ही खा रही है और दादी को ही आंखें दिखा रही है। कैसे? चल। और तनु तमन्ना को ले जाएंगे कि नहीं? सही में? कल कैसे कहा थी? तनु दीदी है, मैं और साथ नहीं जाऊँ कहाथे, कल मैं गुस्सा हूँ कहाथे। ए दे मम्मी ला तीजा साड़ी छांट ले सी के मामी मन इतना जिद करत हे। मैं का करे ल जाहूँ दादा? हाँ दादा, मैं काबर तीजा मइके हरे, लेकिन मोला नहीं लगे मामी। और सुन ना, तोर माँ पहले हमर शादी करे। नहीं, हाँ। ओकर बाद तो लगा। हमार हक पहले। तो मइके मामी मन का कहा से? बोल दे, कोई बात नहीं। हमर मामा घर के स्टोर रूम, कपड़ा दुकान तो ओती भर हावे। अउ मोर दीदी ह साड़ी दिखावत हे, तीजा के साड़ी। मोर मइके में तोर व्यवहार नहीं होय। दोनों के मइके में बराबर मान सम्मान मिलना चाहिए। ले अब देव तो कैसे भाभी? ये मन वीडियो देख के ना माँ। तो फाइनली तीजा के साड़ी पसंद कर रहे हैं हमन ह दोनों झन, है ना? कहाँ लेगे सोनी? चलो आप मन ला ना, हाँ। तीजा के साड़ी कहाँ से? तो कमेंट करही। तीजा भी आए नहीं तो साड़ी पहन के नहीं, तीजा में नहीं आए रहिस ना मम्मी ह वो साल। पिछले साल तीजा के पिछले साल के तीजा के। हाँ, अभी तीजा ये देखो। नहीं तो अभी तीजा आए नहीं ये दे वाइन कलर के साड़ी है और एक येलो कलर के साड़ी। ये दे। और दोनों झन के साड़ी सेम टू सेम है। अब बताना कैसे लगत हे आप मन कमेंट करके। बहुत अच्छा साड़ी है, एकदम सॉफ्ट है, एकदम मस्त सॉफ्ट है। टम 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 टम। हाँ, कैसे कर रही है? गाना चालू करे हो बेटा? ओ मोबाइल निकाल, टम टम। घर जाए के तैयारी चलत हे संगवारी हो, तनु, तमन्ना, दादू, सब कोई जाथे, है ना? ये देख, पैकिंग करत हे दादू। साय साय लगही कहत मामी ह, साय साय। दादी को बोल, मैं, दादी, दादी, मैं आपको डांस करके दिखाई हूँ करके। चलो, चलो। चलो गया। चलो, अब कौन सा गाना में? कोई भी गाना में नहीं, अब हो गया। अब घर पहुंच के डांस करते हैं। बाबू ह ना, बाबू ह ना, स्पेशली तनु तमन्ना वाला लेगेच बर कि काहे हमन कोई ना डांस वांस देखे के उतना शौकीन नहीं है संगवारी हो, लेकिन हमन सिर्फ तनु तमन्ना, दादू, मामी, मामा अउ दीदी भैया के प्यार में आहन हमन ह, अउ ए मन ला लेगे बर आहन। कैसे नोनी? ये खुश है, खुशी देखो रे। ओ दे। खुशी। तो फाइनली हमन ह गाड़ी में बैठ चुके हन अपन घर जाए बर। ए दे तनु, तमन्ना, दादू और बाबू सब कोई जात हन। अब एक से बढ़ के एक ब्लॉग देखे बर मिली, बहुत ज्यादा धूम मचाने वाला है हमन चारों भाई बहन। तो नेक्स्ट ब्लॉग ला देखू आप मन ह, है ना, मतलब नेक्स्ट ब्लॉग में ये सब लइका मन के धूम मचने वाला है, मस्ती मजाक सब होने वाला है। तो ठीक है संगवारी हो, ये वाले ब्लॉग ला यहीं पर एंड करत हूँ। मोला उम्मीद है आप मन ला पसंद आए होही, पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दे। मिलता नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।